उथ भला ने भागा सुबुह साण खणी रुअण शुरू कयो अथई मूंखे खीर खपे अरे आ गुणो चए त चांहि खपे हाणे त चवी त खीर खपे उथ हाणे उथ अरे वरी छा थियो? अरे बाबा कुछ कोन न थियो तव्हां वञी पंहिंजे ओताक में चिल्म मां बुड़का कटो मुंहिंजी चिल्म में रही तुंहिंजी इहा अख में अची पई आहे। अख कीअं न पवंदी सुबुह थियो न आहे इहा चिल्म शुरू थी न आहे तव्हांजो मंझंदि करे उथंदा अथव घर जे कम जो को ख्यालु को कमकार कजे को सुध संभाल लहिजे सभागी अरे घर जी सुध संभाल हरण लाइ तूं जो वेठी आई अरे जीअं तुंहिंजे बच्चनि जी फौज मुंहिंजे ॿारनि जे पुठियां न पओ हाणे ओह छो ॿार सिर्फ़ु मुंहिंजा आहिनि छा तव्हांजा कोन्हनि बराबर बराबर ॿार तुंहिंजा आहिनि इन करे त 12 माह ॾींहुं सुबुह मर्दाने मारा कुटी लॻाए ॾिनी अथई उथ हाणे मूंखे खीर ॾियो न मूंखे खीर खपे उथ भला उथ अञा सुम्हियो पिया उथ उथ मूंखे खीर खपे अरे सेठानी ओ सेठानी छा आहे चओ भला ॿाहिरां जी सेठाणी जी रट लॻाए ॾिनी अथई ॿाहिरि दर ते दरोगे जो नौकर बीठो आहे ही खत खणी आयो आहे ही खत खणी आयो आहे हा खत अरे वरी कंहिंजो खत आहे तव्हां ॿुधो कोन छा अरे ॿुधुम अब मंझंदि से लिखियल छा आहे उहो त ॿुधाए तोबा मुंहिंजा भॻवान अञा खत खोलियो ई कोन अथमि त सवालनि मथां सवाल तव्हांजा मां को ज्योतिषाणी आहियां छा जो खत खोलण खां अॻुवाट ई ख़बर पवंदमि त खत में छा लिखियलु आहे माफ़ कर बाबा माफ़ कर ॾो कयूं जो तोखां पुछुमि त कंहिंजो खत आहे ऐं कंहिंजो बि हुजे मूंखे छा आहे करणो बंसे ओ बंसे जी सेठ साहिब ऐं तव्हां चिलम त खणी आ इजो खणी आहिनि साईं हा हाँ वठो तव्हांजी चांहि सेठाणी हू माण्हू अञा जवाब जे इंतजार में ॿाहिरि बीठो हूंदो छा लिखी मोकिलियो अथई दरोगा जी ज़ाल मानीअ लाइ निंड ॾिनी अथसि मानीअ लाइ नींद छो भला धीअ जी पक ॾिनी अथई छा धीअ जी पक न धीअ सां आहे कहिड़ी न लछण न टपड़ केरु वठंदो इन जी धीअ सावतरीअ जे पुट लाइ माइटी चई सावतरीअ ॻाल्हि कई हुई अरे जे धीअ जी पक न ॾिनी अथई को मौक़ो बि कोन्हे त वो नींद छो मोकिली अथई अरे बाबा सुभाणे होली आहे न हा सो मानी मोकिलाई अथई मुंहिंजी ऐं सरवेल जे ज़ाल जी ओह त चइबो त ज़ालुनि जी मजलिस आहे हा अच्छा भला ॿुध ॿारनि खे त वठी वेंदीअ न हाँ? चओ त पाड़े जे ॿारनि खे बि वठी वञा हाणे भागन भरी हू माण्हू ॿाहिरि इंतज़ार में बीठो आहे जवाब लाइ हुनखे जवाब ॾेई आ वञी अरे न भागा हाणे तूं त उथी ॾोघ पंहिंजी चांहि सुबुह खां वठी थधी बर्फ़ जहिड़ी थी वई हेॾा तुंहिंजी चांहि थी ठरे होॾा हिननि जी चांहि ठरी बर्फ़ थी वई सॼो ॾींहुं मुंहिंजो हिननि चांहियुनि में थो वञे भला केॾी महिल टाइम मिले त कहिड़ो कमु त करियां
त हाणे मां खणी हुनखे जवाब ॾियां लिखी मोकिलियांसि तव्हां लिखी मोकिलींदा महिरबानी करियो मूंखे जॾहिं टाइम मिलंदो न तॾहिं मां पाण ई हुनखे जवाब ॾींदसि छॾियो तंहिंजी माना त मूंखे जवाब लिखण ईंदो ई कोन्हे न बाबा तव्हांखे त सभु कुझु ईंदो आहे हाणे मुंहिंजी जिंद छॾियो छा वञे तव्हांजो ज़ालुनि जे ॻाल्हियुनि में अरे सेठाणी हाणे घणो वक़्तु लॻंदो बीठो हुज बाबा बीठो हुज जेसि ताईं सेठाणी वांदी थींदी मानीअ जो वक़्तु थी वेंदो पाण सां गॾु वठी वञजांसि तोबा मुंहिंजा भॻवान तोबा हाणे तव्हांखे त आराम ईंदो ई कोन लिखी वठो भला तव्हीं ई लिखो हा त इहा ॻाल्हि चओ न अरे बंसे ओ बंसे चओ सेठ साहिब हिकिड़ो कमु कर हितां ओताख मां लिखण जो सामान त खणी आ जेको चओ साईं ऐं ॿुध हा। छा छा खणी ॾे जेकी चओ साईं कलम कलम मस मस कागज़ कागज़ हा बरोबर ॿुध हाँ। छा सम्झे सभु सम्झी वियुमि साईं हा ऐं ॿुध हा कागज़ कहिड़े रंग जो खणी ॾे आसमानी रंग जो उहो त ख़तम थी वियो न साईं हा ख़तम थी वियो त पोइ अछे रंग जो ई खणी अच हा खणी थो अचां ॿुध हा साईं ॿियो छा छा खणी ॾे जेकी तव्हां चओ साईं अरे इहो बि को ॿुधाइण जी ॻाल्हि आहे छोरा कल में मसु खणी आ साईं मां ईअं थो कयां न मां सभु कुझु थो खणी अचां हा हा अरे ॻाल्हि ॿुधले पहिरीं हा हिकिड़ो कमु कर अॻोपो उतां अलमारी मां हिकु ॻाढ़े रंग जो लिफ़ाफ़ो बि खणी अचिजे लिफ़ाफ़ो ऐं लिफ़ाफ़ो किथे पियो अथई पेतीअ में पियो अथई ॻाढ़ी पेतीअ में हा हा ऐं ॻाढ़ी पेती किथे पई आहे किथे भैया साई अलमारीअ में पर साईं इहा अलमारी किथे पई आहे थुक अथई छोरा अलमारी किथे पई हूंदी आहे यादि अची वियो साईं यादि अची वियो हंज जॾो खणी अचां सभु शयूं अची वियूं आओ साईं पन्नो आहे साईं कलम हो जा साईं मस कुपड़ी उहा बि आहे साईं लिफ़ाफ़ो ये ही लिफ़ाफ़ो साईं थुक अथई छोरा ख़त लिखण खां पहिरीं लिफ़ाफ़ो तो नी पियो माफ़ कयो साईं माफ़ कयो ही छा ने कलम जी निब किथे आहे तुंहिंजे चवण जो मतिलबु आहे हाणे ख़त जेको लिखणो आहे आङुर ॿोड़े करे लिखां ईअं न आहे साईं और टियों ॾींहुं ओताक ते ख़त लिखंदे निब तव्हां खां टुटी पई हुई न ऐं तव्हां वरी दरीअ खां ॿाहिरि फिटी कई हुई हा ठीकु आहे चुप करे बि हाणे पापा मां पंहिंजो कलम खणी अचां पी करे छा पियो करी वञी डुक पाए साईं मां जवाब लाइ अञा ताईं बीठो आहियां अरे हा बाबा हा ॿुधोसीं तुंहिंजो जवाब ई पिया लिखूं पापा कलम हा अरे आया आगे जाए खबर है त मस में ॿोड़े करे लिखबो आहे हाणे जल्दी करियो दारोगे जो माण्हू ॿाहिरि बीठो आहे जवाब लाइ तरसी इन्हनि हफ़ालनि सां त अधु राति करे छॾींदा अरे तू ये गोल करे छो बीठा सुकी भी परे थी भी लिखण दे मूंखे अरे मस्त खणी ओॾे छो बीठो आहीं अॻियां अच न मथां चढ़ी भी असांजी प्यारी सुनीता भेण
पंहिंजे ॿारनि बचनि सां टाइम ते पहुची वेंदुसि। राम सत्य। आबा काॾे हो हुनजो नौकर? सॾु करी त इहो लिफ़ाफ़ो ॾियांसि इहो। हिते ई त बीठो हुयो, केॾां वियो? ॾिसीसि। अरे केॾां वे? अरे बाबा तूं केॾां हलियो वे? साईं 4 कलाक थी विया बीठे बीठे, सोचो कलाक अञा लॻंदो त पेट पूजा करे आयुसि। चङो ठीकु आहे, हाणे हिते ई बि किथे वञे न। मां वटि ही ख़त दीवान साहब खे ॾिजां ऐं चइजांसि त सेठ साहब राम सत ॾिनी आहे। छा ॾिनी आहे? राम सत। हा वञ। खत लिखजी पूरो थियो? हा पूरो थी वियो। तोखे छा लॻो त राति थी वेंदी? अरे तूं त सॼो ॾींहुं लॻाए छॾी आहे लिखण में। खत आख़िर लिखियो कंहिं आहे? मूं लिखियो आहे। ऐं खत लिखण त मुंहिंजे ॾाएं थो खेल आहे। बराबर। पर ही पन्ना फाड़े फाड़े किचरो त केॾो कयो अथव? केॾो किचरो आहे। ॿुधो त हिते मूं सातरीअ खे खत लिखी रखियो हो, उहो केॾां वियो? उहो त हिते ई पियो आहे न। अरे घणो ई ॻोल्हियो अथमि। ही वठ न, ही वठ। ॿुधो त ही खत त उहो आहे जेको तव्हां दारोगे खे लिखियो हो। ही ॾिसो, तौबा दारोगे वारो खत हिते ई पियो आहे ऐं तव्हां त सावतरी वारो खत हुनखे मोकिले छॾियो। अरे त पोइ छा थियो? खत ई त आहे। ऐं खत ई त आहे, पर खत में ख़बर अथव छा लिखियो हो मैं? छा? अड़े सावतरीअ मूंखां पुछो हो दारोगे जे धीउ जे लाइ, दारोगे जे धीअ लाइ मूं छा खत में लिखियो हो? अलाए छा लिखियो हो? छा लिखियोसीं? दारोगे जे धीअ जा लक्षण लिखिया, ॿियो छा लिखियो हो? मतलब ज़ुल्म करे छॾियो न। ही त सचमुच ज़ुल्म थी वियो। ॿियो वरी तव्हांजा त हफ़ा लही आहिनि, हमेशह ईअं कंदा। अरे बंसी, अरे रोक उन दरोगा जे नौकर खे, रोकीस बाबा रोकीस। हाँ साईं, हाँ रोकियास तो साईं, रोकियास तो। अरे बुद्ध, अरे बाबा केॾां वे? रोकीस बाबा रोकीस। हे भगवान, तौबा मुंहिंजी तौबा।